नजरें आवाज़ न्यूज़ में भली कार आवाया बिशारा सुमरो नजर विझंदासीं ख़ासि ख़बरुनि ते। कराची में कोरोना की शरह में तेज़ी से इजाफो थियण लॻो। ओमिक्रॉन वेरिएंट की शरह बि ख़तरनाक हद ताईं पहुची पई। सेहत खाते मूजिब शहर में कोरोना के हाकारी केसिस की शरह 20 ॾाई 22 सैकड़ो रही। ओमिक्रॉन वेरिएंट के केसिस की शरह 95 सैकड़ो खां वधीक है। गुज़िरियल 24 कलाकनि दौरान लाहौर में कोरोना की शरह 7 सैकड़ो, रावलपिंडी में 4 और इस्लामाबाद में कोरोना की शरह 4.5 सैकड़ो रही। सॼे मुल्क में कोरोना वायरस विगे वधीक 13 मरीज़ फोती विया। 24 कलाकनि दौरान कोरोना के हाकारी केसिस की शरह 4 ॾाई 70 सैकड़ो रही। 628 मरीज़नि की हालत गणती जोगी ॿुधाई पई वञे। 2074 नवा केस रिकॉर्ड थिया। हाला भरिसां क़ौमी शाहराह ते बिटशा मोरी वटि कोयड़े सबब रोड हादसो। 1 ॼणो फौत, 5 ॼणा ज़ख़्मी। 2 मुसाफ़िर कोचिस, 1 ट्रालर मज़दा, 3 कारूं ऐं डाटसनूं टकराइजी वयूं। हादसे में मज़दा ड्राइवर शिराज टालानी फौत। ज़ख़्मियुनि खे अस्पताल पहुचाया वियो। मलीर के पिपरीवार इलाके में मुड़स पंहिंजे ज़ाल ऐं भाइटे खे क़त्ल करे छॾियो। जवाबदार मुख्तियार मसूद पठान पंहिंजी ज़ाल ज़ाइदा ऐं नौजवान अली रहमान के गोलियूं हणी क़त्ल कयो। जाम शोर जे सेंडोज़ वारे इलाके में घर में औरत जो तशद्दुद थियल लाश ठाहियो। पुलिस मूजिब औरत की सुञाणप अनवर ख़ातून मलाह तौर थी। औरत के घुटा ॾेई क़त्ल कयो वियो आहे। वधीक जांच हलंदड़ आहे। घोटकी वेझो टावरी प्लाट वटि मुबैना कार इल्ज़ाम हेठि नौजवान क़त्ल, औरत ज़ख़्मी। जवाबदार इनायतुल्लाह सुमरो गोलियूं हणी अरबिल उमर के क़त्ल कयो। ज़ख़्मी ख़ालिदा सुमरो के मरणी हालत में अस्पताल मुंतक़िल कयो वियो। ऐं टंडजाम भरिसां सिंध ज़रई यूनिवर्सिटी के चौकीदार जो लाश हथायो। इलाके में चौबल आहिनि त चौकीदार ताज मोहम्मद मक्सी कच्चो शराब वापरण सबब पहुतो आहे। This